आज दिनांक 3 मई के बानरहाट खंड अंतर्गत न्यू डोरस डिवीजन चाय बागान कर बीच में एगो नया मिशन स्टेशन घोषित करल जाई है। इ मिशन स्टेशन में एगो नया मदर मेरी कर गोरठो का निर्माण स्थानीय विश्वासी मन कर सहायता से ही करल गेलक। विभिन्न रंगारंग कार्यक्रम कर माध्यम से इ गोरठो कर उद्घाटन बड़े ही धूमधाम से करल गेलक। देखल गेलक कि कार्यक्रम में छेठू बगान कर विश्वासी गण मन छोटका से लेके बड़का आदमी मन अधिक संख्या में उपस्थित हो ही रहे। प्राप्त जानकारी अनुसार उद्घाटन समारोह में जलपाईगुड़ी धर्म प्रांत कर bishop Clement Tirkey, mission station कर इंचार्ज मनोज बारला, बिन्नागुड़ी पल्ली कर पल्ली पुरोहित फादर सुनील तिर्की, सहायक पुरोहित चुनहास तिर्की, कार्तिक पारिस कर सहायक पुरोहित मिलन कुजूर और अन्य सदस्य गणमन उपस्थित रहे। हम पर कृपा की है। जितनी बार हम लोग नरक में गिरने पर था, उतनी बार आपने हमको बचाया। उस भलाई के लिए हम लोग आपको धन्यवाद देते हैं। हम लोग आपको प्यार करते हैं और इसीलिए हम लोग आपकी सेवा में प्रति रहने की प्रतिज्ञा करते हैं।